कटघोरा पहुंचे हैं अभी हम लोग और सुबह सुबह के 4 बज के 20 मिनट हुए हैं। एकदम अच्छा। 4:30 हो गए, मैं एक लटक नहीं सो हूँ। और संगवारी हो, हमन अभी पहुँच गेन उदयपुर रामगढ़, जहाँ हमला कार्यक्रम करना है। गो, चल। कैसे कैसे हो गए काका? नहीं, ठीक हो पगला। ये हमर सब कलाकार मन के फोटो शूट चलत हे। संगवारी हो, हमन तैयार हो गए हैं, सब जन तैयार हो गए अभी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मैं अरुण पैगंबर, मोर यूट्यूब चैनल पैगंबर 10 में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ और संगे संग जोहार करत हूँ। और संगवारी हो, आज हम लोग परिवार के कार्यक्रम हे, आज नहीं मतलब कल 12 बजे सुबह हम अभी रात को निकलत हन। हमर लोक परिवार के कार्यक्रम हे रामगढ़ महोत्सव, रामगढ़ उदयपुर जिला सरगुजा में। अउ भांचा बहुत समर्पित कलाकार हे, रातों रात पहुँच गए। कोरासी छुरा से आए हे अपन 40 के, 50 के। हाँ, अपन दू ठन रामायण कार्यक्रम ला कैंसिल करके। अउ हमर एको भाई रंगीला रे। अउ सब कलाकार मन बस में बैठ गए हवे। अउ सब हम रेडी हो गए हैं जाए बर। हमर अभिषेक भैया मौसम का, छोटू के तबीयत बहुत ज़्यादा खराब है, लेकिन हमर भाई के समर्पित भाव हरे, जो बाल वाला संवारथे भी। ते का करथा जी? मोर यहाँ टूट गया तो जोड़ा था। अउ सब कलाकार हम अभी निकलबो, चलो। अरे, हमन अभी रोड में जात हन, अभी भी हमन 7 घंटा के सफर तय करना है। अउ संगवारी हो, अभी समय होथे 4:30 बजे, अउ हम गगन इन के पास हवन। अरे, कौन सा जगह है, नहीं जानन। अउ राकेश भाई का, राकेश भाई चाय पीथे अकेल्ला अकेल्ला काके रे ढाबा में। अउ पापा मोबाइल चलाथे। अउ कहाँ पहुँचे न ओला आप बता सकते हो, कहाँ पहुँचे न? कटघोरा पहुँचे हैं अभी हम लोग और सुबह सुबह के 4 बज के 20 मिनट हुए हैं। एकदम अच्छा। 4:30 हो गए, मैं एक लटक नहीं सो हूँ, काबर के मोर नींद नहीं पड़ा। यही चाहिए पेपर में। हाँ, और झुमुक भैया इतना से, झुमुक भैया आँख बता सकते कि कितना गहरा नींद में रही झुमुक भैया हमारे। और अभी हमर सफर आधा कटे है, आधा अभी अउ बाकी है। चाय के साथ सफर भी जारी, पूरा हालत खराब है। हालत खराब है, बात नहीं, हालत तो मजा ही। हम इन में हवन। कैसे बाचा? चलो फिर। यहाँ पे काफी एक एक ठो कप मांगे ना, चाय बहुत ज्यादा। वो एक लटक नींद नहीं आता, मैं फिर चाय पीता तो मैं काला सोऊँ यार। कल सुबह से कार्यक्रम है। हमर मेन गाड़ी रुके के रीजन ये रिहिस कि हमर ड्राइवर ले नींद आवत हे, अउ ड्राइवर ले नींद आवत हे वहाँ तक ठीक, लेकिन हमर अभिषेक भैया इतना सो हे, काबर कि हमर छोटे भाई मन के ख्याल हे, ये नाम से हमन नहीं सो पान त हमर बदला के नींद ला भैया पूरा करे। अउ सब चर्चा परिचर्चा होवत हे। अउ हमर सब कलाकार, म्यूजिशियंस, डांसर्स सब चाय पियत हे। अउ अपना बस अपना बस उधर है। तो अभी सफर में थोड़ा देर बाद आगे बढ़बो संगवारी हो मन। संगवारी हो, अभी 7 बज चुके समय, अभी तक हम अपन सफर में नहीं पहुँचे हैं। पीछे में बैठे राकेश, रात भर जागत आए, एक लटक नहीं सोए। जी, मामू साहब फुल मस्ती कर रहे हैं। अरे ना, वो वीडियो बनाना था। जगदलपुर जाबे, रायपुर से बैठ के। सोए। सब पूरे नींद में सोवत सोवत आए। इतना कोई कैसे सो सकता है यार? संगवारी हो, हमन अभी पहुँच गेन उदयपुर रामगढ़, जहाँ हमन ला कार्यक्रम करना है। अउ रात भर नहीं सोन, बाल वाल देखो ना कैसे दिखत हे। अउ हमर सब डांसर, म्यूजिशियन, सिंगर सब उतर के हमन ला जहाँ रुके के व्यवस्था दे, वो जगह ला आप ला दिखावत हन। और ये संगवारी हो, और ये हमर रुके के व्यवस्था है बॉयज मन के, लेकिन लाइट नहीं है। अभी अपन चार्जर ला पहले लगा के रख चुके हैं यहाँ पास, आप देख सकते हो। बिल्कुल बिल्कुल, लाइट है अब तक। अरे यहाँ 12 बजे निकलना है, नहीं लागे जानथस, हो जाए चार्जिंग। कहीं भी घुस सकथस चार्जिंग पर, बाहर भी बोर्ड है। बाहरी वातावरण बहुत अच्छा है। नहा डरे हैं, एकदम तरोताजा हो गए। और मौसम भी आज इतना सुहावना है कि मत पूछो। और एक तरफ यूट्यूब वीडियो या फिर रील्स वीडियो बनाथे। हाँ, ये तरफ पूरा वीडियो बनाथे, रील्स वीडियो की तैयारी स्लो में। सेंटर में रहो, सेंटर में रहो, सेंटर में रहो ना। बस के सेंटर, बस के सेंटर। ठीक है, पूरा सेंटर है ना, ऐसे निकलो हो ना। और सर के ठीक है, कोरियोग्राफी भाई करा थे। मैं हूँ, ये मेरा परिवार है। ठीक है, रेडी? फिल्टर डाल ना, फिल्टर डाल। हाँ, बस, बस। हाँ, ये ठीक है, ये ठीक है। चलो। सर, इला देखो ना, इला। हाँ, ready? One, two, three, go, click. कहाँ दिखा दे यार? एक बार नहीं मिस, हम बार बार रीटेक रीटेक करत हन, पीछे में पूरा सीन क्रिएट होवथे। कैमरामैन थोड़ा है। चल, रेडी? Retake, retake, retake. चलो। बहुत फास्ट हो जाएगा। गो, आओ। गाना कहाँ देते रहे? एला किथे छत्तीसगढ़िया सबले करिया। गाना हवे में। नहीं, नहीं, हवे। चल, एक बार देख ना, एक तो मैं छत्तीसगढ़ ले पूरा 1 करोड़ दे के आर्टिस्ट बुलाया हूँ, हीरो। गाना कहाँ है? पैसा बर्बाद कर देता रीटेक। चल ले, 1 लाख खर्चा हो, ज्यादा खर्चा नहीं। 2 लाख और बचे खर्चे तो। Ready? Three, two, one, go. Speed ring sir, speed ring. गो। चल। कैसे कैसे हो गए काका? नहीं, ठीक हो पगला। अब संगवारी हमन यहाँ रुके रहे, बहुत अच्छा लगिस यहाँ। और चाय नाश्ता करे के बाद एक परत के रील्स बना के हम अभी निकलत हन कार्यक्रम स्थल में। और सब जन बस में बैठ चुके हैं, अब हम बैठ गए। तो महोत्सव के स्थान वहाँ पहुँच गए हैं। आप देख सकते हो यहाँ के माहौल बहुत ही अच्छा है। और महोत्सव अंदर में होना है, लेकिन यहाँ का जो माहौल है, जो नेचुरल चीज़ है, वो बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा शॉट बना है। और आप ये देख सकते हो, ये तो मेला की शुरुआत है। आ चुके हैं चेंज करे बर। अभी कॉस्ट्यूम चेंज करबो। संगवारी हो, हमन तैयार हो गए हैं, सब जन तैयार हो गए, अभी तैयार होवत हैं। डांसर म्यूजिशियन सब, थोड़ी देर बाद हम स्टेज में जाबो। मुकुटिया साजे दाई वो, दंतेवाड़ा मा बिराजे दाई वो। 16 सिंगार मुकुटिया साजे दाई वो, दंतेवाड़ा मा बिराजे दाई वो। जन जन तोर दुआरी आए दाई वो, मन के मुरादी सब पाए दाई वो। जन जन तोर दुआरी आए दाई वो, मन के मुरादी सब पाए दाई वो। हो माँ दंतेश्वरी माँ, जय हो।